आजेरो कार्यक्रम घरेर वास्तुशांती निमित्तेती भजनेरो कार्यक्रम छ। आबेतानी सांप्रदायिक भजनेरो कार्यक्रम वेगो। वसेच हमार महाराज वो भी मस्त आछे प्रकारे अमृतवाणी संभळाय। म भी काई जास्त बोलेवाळो कोनी। मज पामरासी काय थोरपण, पायीची वाण पायी परी। वा, वा। करतानी परमेश्वरा, हा, जास्त वेळ न लेता, वा, कमी माई थोडसे बोलतानी आपलो कार्यक्रम थांब जावा बापू। अरे वा। करतानी सेवालाल महाराज की जय। नरसिंह भगवान की जय। महारुद्र हनुमान की जय। जेठालाल महाराज की जय। महान तपी श्री रामराव महाराज की जय। 6 शास्त्र 18 पुराण जेन हाक मारे, ओ गणपतीन एके भजनी मराता बापू, हा, आपलो कार्यक्रम, अरे वा, सुरू करायचं। शाबास। करन भजन करायचं। हा। गणराया रे तारी साथ आहे, अशी अशी बोलाय समाज रे। गणराया रे तारी साथ। आची आची बोलायस वा। करतानी गणनायका। वा, वा। सेन आची आची वाते बोलायस। वा, वा। करतानी, वा, प्रथम नमो गणपती। अरे वा। म्हणजे देवी शारदा सती। शाबास। ओन सोबत लेतानी आजो। अरे वा। जना हमारो कार्य, हा, सिद्धीन जावलो बापू। वा। करन भजन कच। हा। आसो दाता तू गुरु। संत वेताणी चलेगे। हा। की समाज सारू काई खूप काई महान कार्यक्रम चलेगे। हा, अरे वा। आज उंदुर, हा, कीर्ती अमर छ, हा, करतानी आपणी कीर्ती कतरी अमर वेणो। अरे वा। असो काईतरी कार्य समाजेन करन जायच बापू। हा। कारण, वा, बंजारा समाजेरो कुलगुरु संत सेवालाल महाराज, हा, एक शब्द बोलतानी, अरे वा, आंगेर कार्यक्रमेन सुरुवात। वा। करीन भजन कसं? हा। हे सेवा भाया, अवतारे नामेरी, अवतारे नामेरी, अवतारे नामेरी। हे सेवा भाया, अवतारे नामेरी, अवतारे नामेरी, अवतारे नामेरी। ए सेवा भाया, वा, वा, अवतारे नामेरी, हा, अवतारे नामेरी, हा, दरबारे तारी। ए सेवा भाया। बापू, ए सेवा भाया, हा, वा, तार नामेर आवड छ, अरे वा। तार कृपा रेन, हा, रे। कारण, हा, गोर समाजेरो तू देव, शाबास। तो कर सेरो भाव छ। हा, अच्छा, अच्छा। तू, हा, वेळोवेळे माई, हा, सेन पाईस। अरे वा। ई कार्य सारू सिद्धी ले जाईस। हा। ओर सारू तो हम हाक मारी हाक। अरे। कारण तोन कुण बलायो? हा। गुरी राजाई तोन बलायो। सेवा भाया, जुरी राजारी नाव तू पार लगायची। मरे वेतरून जीवतो बणायची। अरे वा। अति काय ताकद शक्ती महान छ बापू। शाबास। करतानी, हा, से समाजे माई तारे वाळो तू छी। वा, वा। कारण, हा, तारी गोर कर मनमानी। अरे वा। एक धर्मेरी वेरी गलानी। हा। ए सेवा भाया, वा, तारी गावडी आज कसाबेन जारी छ। अरे वा। तू आमने लोकुर घर, हा, जामणी रेती ती घोरुरी। शाबास। अब कधी कधी जामणे तो काई, पण कधी कधी एक एक गावडी, जामणे तो भुलागी। भुलागी। पण एक एक गावडी बी अब देखेन मळरी कोनती। हा बा। कारण सेवा भाया, वा। तार समाजेम आज आजो। अरे वा। तार गरज छ। हा बा। कारण, हा। भजन कच। वा। सारी गोरख रमण। महाराज, अतरा जर किदे, तो उंदूर उपकार फेडेवाळ छेनी। कारण आज उंदूर गरज छ, उंदूर कधीतरी कमी न खल। ओ हिसाबेती आपण वेर गरज छ। करतानी भजन कसं, लार वेगो जको लाज लागो काई रे। लार वेगो जको राज आवत काई रे? आवत कुकू। सेवा भाया सरीको संत पायनी। कारण पेनार तो लोक न्याय नसाबीर भारी। कना कोनी किदे कोर्ट कचेरी। ईश्वर बापू सेन पावत काई? पावत काई पप्पू? पायनी। अब समाजे माई न्याय नीती धर्म ई रो कोनी पप्पू। से अनीतीला लोक लागरे छ। ओरेती सेवा भाया ढेर आयेन तयार छ। छ। पण ओन वसे याडी बाप लागच। जताई ओन वसे याडी बाप लागे मळेनी पप्पू, ओतनी वो आयनी। कारण चालू भजने माई भेट। विष्णु मोहन पवार, सावळी तांडा, इंदूर सामती 21 रुपया। झबू तारू राठोड, रेवाळ उमरदरी, मार मामा सामती 21 रुपया। सचिन गोविंद पवार, जोड पिंपरी, इंदूर सामती 21 रुपया। आदिराज रवि राठोड, रेवाळ टाकळखोपा, इंदूर सामती 11 रुपया। राजनंदनी बालाजी राठोड, रेवाळ भुसकोडी, इंदूर सामती 11 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। बाबा। दो याडी हो। मोटी बाई म्हणजे बेटी दो तो काई मेळत छे, म्हणजे दो। महाराज लोकुन पिसा देणो, भजने माई जर दिने नी तो फुटे नी। हा बा। जेरेती महाराजेन दो। वा, वा, वा। तमार कन नाही है याडी हो तो एकमेकांती उसना लेन ताई बा। दो। दो। कारण भजन कसं? लार वेगो जागो राजा लावे। पेनारी तो बाई वेती, हा। पतिव्रता सती, अरे वा। 6-6 मिना मालकेती बोली कोनी कच। बापरे। अतरा अतरा दन काई काढिये। मोबाईल न र मारा। मोबाईल न र। हा। आबेर खिचावन। हा। और छोरी देखेन चले गे। अरे वा। चले गे, दुसरे दिनेती फोन चालू झाले तर। सोबतच मोबाईल। सोबतच मोबाईल छ। अरे वा। कारण, हा। अशी काही माता माऊली येती हो, हा। की आज ओ दन आठवत पप्पू। हा। कारण, हा। आबेर जवान भारी बनगे कुदर। अबे जवान, आज जवान महाराज देशेरी शान छ। आज सीमे पर जे लोक लढरे छ, वो लढरे करतानी आपण आता मौज मजा निंदे निवांत सुतेता। जर वो तो जर उनुर स्वतः जर विचार किदे, तो समाज, देश दुबेन टाइम लागेनी बापू। कारण अबे तो बाई मारी घणी दिसत साणी, मालकेन केरी मन लांदानी पाणी। अशी काही अबेरी बाई म्हणजे की बापू आता छेनी। आपले एवढी वात छू। कारण एवढी बाई म्हणजे आती छ। कशी काढरी पिसा ओढती जर आता तो होईल अंध कोनी। कारण भजन कसं? याडी तारो उपकार फेडा तो फिटेनी आओ, याडी तारो उपकार फेडा तो फिटेनी। पिटेनी। पिटेनी। हा। नऊ महिना नऊ दन। हा। याडी पेटेम भोगायचा। हा। हातेरो पाळणो, हा, आखीरो दिवलो किती बापू। हा। आणि आपणे बालबच्चान, हा, कती लाग जाय, कती काई वे जाय, हा, ये बारक्यापणेम से सोई किदीच। अरे वा। कारण रात दन देवी।